राजीव भवन रायपुर म छत्तीसगढ़ किसान कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष रामबिलास साहू ह पदभार समारोह म शामिल होइस, जिहां कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया, प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम, प्रभारी महामंत्री चंद्रशेखर शुक्ला अउ प्रभारी प्रशासनिक महामंत्री रवि घोष उपस्थित रहिन। पदभार ग्रहण होय के बाद सिमगा नगर पहुंचे प्रदेश अध्यक्ष रामबिलास साहू के सिमगा नगर म कांग्रेसी कार्यकर्ता मन ढोल, नगाड़ा, फटाका फोड़ के नाराबाजी करत हुए जोरदार स्वागत करिन, जेकर बाद सिमगा न्यूज़ 36 संवाददाता चंद्र प्रकाश टोंडे ह किसान कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष रामबिलास साहू ले गोठ बात करिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर सिमगा के न्यूज़ 36 के ऑफिस म किसान कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष श्री रामबिलास साहू जी उपस्थित हे। तो रामबिलास साहू जी, हमर न्यूज़ 36 परिवार के ओर से आप मन ला प्रदेश अध्यक्ष बने हो तो बहुत बहुत बधाई। अउ हमर आज न्यूज़ 36 ऑफिस पहुँचे हो, आप मन के स्वागत हे, अभिनंदन हे। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं सर्वप्रथम तो अपन शीर्ष नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सोनिया गांधी जी के अउ छत्तीसगढ़ के प्रभारी महासचिव आदरणीय पीएल पुनिया साहब के, हमर छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के अउ छत्तीसगढ़ के हमर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष परम सम्मानीय आदरणीय मोहन मरकाम जी के, प्रभारी मंत्री छत्तीसगढ़ कांग्रेस कमेटी आदरणीय चंद्रशेखर शुक्ला जी के और समस्त मंत्रिमंडल और कांग्रेस के विधायक और हमर छत्तीसगढ़ के जनता और किसान साथी मन के सादर वंदन करत हूँ, अभिनंदन करत हूँ। जेन एक मोला किसान के बेटा ला आज जेन किसान कांग्रेस के पदभार ग्रहण में आज मोला उपस्थित होके आदरणीय पुनिया जी, आदरणीय मोहन मरकाम जी, आदरणीय चंद्रशेखर शुक्ला जी, आदरणीय रवि घोष जी, जेन सम्मानित करिस और पद ग्रहण में शामिल होइस, पदभार ग्रहण में, एकर ले मैं सबला सादर वंदन, अभिनंदन। और हमर छत्तीसगढ़ के समस्त किसान, गरीब मजदूर, युवा साथी मन ला मैं सादर वंदन करत हूँ, अभिनंदन करत हूँ। और साथे साथ हमर न्यूज़ चैनल वाले, न्यूज़ छत्तीसगढ़ के साथी मन ला भी सादर वंदन, अभिनंदन करत हूँ। छत्तीसगढ़ के किसान मन के मुखिया बने हवा, अभी आगू हे बहुत बड़ी चुनौती हवा। 1 दिसंबर के धान खरीदी चालू होने वाला हवा। अभी बारदाना के व्यवस्था नहीं है कहीं, तो कौन सा तरीका से देखते हो एला? हमर छत्तीसगढ़ के जेन सरकार है, कांग्रेस के सरकार, भूपेश बघेल जी के सरकार, वो किसान हितैषी सरकार है। और ये सब तैयारी है, हमर धान खरीदी के तैयारी है, बहुत पहले से चलत है। वो अभी सबसे पहली दूरांचल, दूर दराज एरिया में, जगह में हमर मन के बारदाना के व्यवस्था होवत है। और हमन अभी, मैं कुछ दिन पहली पदभार ग्रहण करे हूँ और अभी तत्काल धान खरीदी से पहली, 1 दिसंबर से पहली, मैं छत्तीसगढ़ के समस्त जिला, ब्लॉक मुख्यालय में किसान सहयोग समिति के गठन कर हूँ और मैं समस्त जिला अध्यक्ष मन ला निर्देशित करे हूँ कि धान खरीदी से पहली किसान सहयोग समिति गठन करे और कोनो भी सोसाइटी में कोई प्रकार के अड़चन आवत होवे तो हमन ला अवगत कराए। अच्छा, अभी सोसाइटी धान खरीदी केंद्र में साफ सफाई नहीं नजर आवत हवय, कुछ व्यवस्था नहीं नजर दिखत हवय। नहीं, अधिकारी कर्मचारी मन ला निर्देशित कर दिए गए हैं कि 1 दिसंबर से पहली संपूर्ण तैयारी कर लो और कहीं आपके मीडिया के माध्यम से, अन्य जनप्रतिनिधि के माध्यम से हमन ला जानकारी आहे तो वहाँ देख के हमन तत्काल व्यवस्था करबो। एकरे बर हमन ला किसान मन ला कोनो प्रकार के अड़चन और समस्या मत आवे करके किसान सहयोग समिति के एक गठन करत हन। तो अभी तो सोसाइटी के कर्मचारी मन हड़ताल में है और अभी व्यवस्था धान खरीदी केंद्र कहीं नहीं दिखत हे, तो कैसे देखते हो एला? अधिकारी कर्मचारी के और प्रशासन के बीच में सामंजस्य बनाए के कोशिश चलत हे, लगातार उनकर से चर्चा होवत हे और हमर धान खरीदी से पहली कोई न कोई ठोस निर्णय होहय और अच्छा से ओमा विचार करे जाए, जेमा कि हमर मन के किसान के धान खरीदी के काम है, हमर छत्तीसगढ़ के सरकार के प्रमुख योजना है, राजीव गांधी न्याय योजना के तहत हमन जेन सहयोग करबो तो हमर सबो प्लान ह निरंतर जारी है। एकरे बर मोला बहुत बड़े जवाबदारी दिस हे और मैं ह किसान मन के सेवा और किसान मन के जेन भी समस्या है अउ सरकार तक पहुँचाए के, अउ सरकार के हमर समस्त योजना ला किसान अउ गरीब मन तिर पहुँचाए के मोर काम रही। ये रहिस हमर साथ किसान कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष रामविलास साहू जी। धन्यवाद देवत हूँ जो हमर न्यूज़ 36 परिवार में जुड़े हो आप मन। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36।